का निपोर ल मजा आही? हाथ गोड़ मन पिरावत हे। काली जुवार तरिया के तीर म संझा कुन आ जाबे। तोर परम प्यारी फूलमती। हमन दिवाली के खर्चा पानी निकल जही कहिके जुगाड़ में लगे हन, अउ हमर काम ल दूसरा ल दूहूं कहत हे। बता, अब का इरादा हे तोर? नहीं ते इही चिखला में फेंक दूहूं। हाँ संगवारी मन, आप मन हा हमर चैनल सीजी लफड़ा ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला चपक देव, ताकि माँ लक्ष्मी के कृपा आप पर बनी रहे। अउ काहे न दिवाली आवत हे। अरे टूरा, उठ ना, कतेक देर ले सुते रहिबे रे? रोगहा जांगर चोट्टा ह कोन जनी कतेक देर ले सुते रही ते। सुतन दे ना वो बड़का दाई। अउ कतेक देर ले सुतबे रे जपर्रा? आहा दे देवारी आ जाथे, घर के साफ सफाई करना हे। अउ एकर नींद नी खुलत हे, उठ ना रे। का हो गे वो? रोगहा झझका के मार डरबे का? ऐ, झझक गई थी का वो? नहीं, मोला त बने लागत रहिसे। रोगहा नहीं तो। मैं नहीं करंव, जा ते कर ले। अबक नहीं ते तबक, तोला साफ सफाई करेच ला पड़ही रे। सुबह सुबह ले बड़का दाई अस बखानथे, का बतांव संगवारी हो। का साग बना हस वो बड़का दाई? 56 भोग बना हंव तोर बर, जा बरस करके खा ले। ऐसे का बड़का दाई, मोर बर 56 भोग बना हस वो, बड़ मयारू हस वो। तो संगवारी हो, 56 भोग बनाए के खुशी में चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ घंटी के बटन ला चपक दो। रोगहा जी छुट्टा, काम करे बर कहाथंव त जियान परत हे अउ साग पूछत हे। अंगाकर रोटी बना हंव, खाना हे त खा, नी त मुनगा ल चुचर। ए दे रे, फेर अंगाकर रोटी बना हे। दिवाली मुड़े म आ गे हे, सब दुनिया भर के घर मन पोता गे हे, हमरे घर बांचे हे, अउ तेह नींद मारत हस। चल उठ जल्दी, बाहरी ल धर अउ सफाई अभियान म लग जा। मैं नहीं करंव, नहीं त तोला झुलना झुलाहूं ना रे। बाहरी के मुठिया म कुलच कुलच फुलत ले मारहूं। ले मातेश्री, करत हंव सफाई। तोला बाहरी के मुठिया धरे कष्ट उठाए के जरूरत नहीं हे। सालेच भर म रोगहा मेकरा मन भारी जाला बना डरथे भाई। अरे दद्दा, यहाँ कहाँ रे वो? लव लेटर असन लागत हे। कहाँ गे टूरा? चुपचाप काम बूता करतेस त निपोर के का का करत हस। अब वो बड़का दाई, यहाँ रे, चिट्ठी असन लागत हे, काकर चिट्ठी हरे देख तो। काकर हरे रे, पढ़ तो तेहा। काकर चिट्ठी हरे, का लिखाय हे ते? हाँ, त पढ़त हंव, सुन बड़का दाई। प्रिय मोर मयारू, मोर बाबू, मोर सोना, हमेशा हंसते रहना, कभी नहीं रोना। अउ का लिखाय हे रे, जल्दी पढ़ ना। रुक ना वो, पढ़त हंव। मोर गुलगुल भजिया, कब आबे मिले बर, अब्बड़ दिन हो गे तोर से मिले। काली जुवार तरिया के तीर म संझा कुन आ जाबे। तोर परम प्यारी फूलमती। लेकिन बड़का दाई, तोर नाम तो चमकी देवी हरे, एमे तो फूलमती लिखा हे, वो लेटर म कोन हरे? ए दद्दा, मतलब तोर बड़का बाबू के चक्कर काकरो संग अउ चलत रहिसे। ए चुपचाप साफ कर। त मोला बिना जबरन के काबर मारत हस वो? एमे मोर का गलती हरे, मारत हस भारी मार वहा। अरे यार टेंगना, मैं कहत रहूं दीपावली में कोनो घर लिपे पोते काम मिल जातिस त दिवाली खर्चा निकल जातिस कहत रहूं। इहां त एको ठन काम नहीं मिलत भाई। मिलही ना रे, का टेंशन लेथस तेहा? अरे गुड्डू हो, सुन तो, मोर घर ल पेंट कर दूं का जी? दीपावली आवत हे, लिपाई पोताई बांचे हे, साफ सफाई हो गे हे। हव गा, ले ना कर देबो। त कतका पैसा लेथव जी लिपाई पोताई करे के? अब तेहा पहचान के हरस, त जादा नहीं लेन, 7000 रुपया दे देबे। यहाँ का आय बाय रेट हरे तुहर? त आय बाय नहीं लगाबो त मुख्यमंत्री साय साय लगाबो। भइगे रहन दे, तुहर मन कर अतका महंगा म काबर पोतवाहूं? एकर ले सस्ता में त मोला कोई अउ मिल जही। ते हमर काम ला दूसरा ल देबे, रुक ले लेते हैं। धर तो रे टेंगना एला, चिखला म बोरथन एला। ते सोचेस भी कइसे कि हमर काम ला कोई ल अउ दे देबे? हमर मन के राहत ले कोई ल अउ देबे हमर काम ला? हमन दिवाली के खर्चा पानी निकल जही कहिके जुगाड़ में लगे हन, अउ हमर काम ला दूसरा ल दूहूं कहत हे। बता, अब का इरादा हे तोर? नहीं ते इही चिखला में फेंक दूहूं। नहीं, नहीं, कोनो ला नहीं दंव काम ला, तुहीच मन ला दूहूं। छोड़ दो मोला, ए चिखला में मत फेंकव। ए होइस ना बात, नहीं त फिर दिवाली के जगह तोर होली मना देतेन। त कब ले धरहू जी काम ला? अरे हमन अभी लघियात तोर संगेच में जाबो। अउ हाँ, काम होए के बाद कुकरी साग अउ एक पौवा मंगता हे रे बीड़ू। वाह, तुम्हर काम ला मिहीच दूहूं, पैसा मिहीच दूहूं, अउ कुकरी साग अलग से मिहीच दूहूं, पौवा तक मिहीच दूहूं। वाह रे जी छुट्टा प्राणी हो। ले त एकेच कन अघवा, हमन चिरहा फटहा कपड़ा ला पहिन के आवत हन। हव गा, तेहा अघवा। तरी नारी नानी मन नारी नाना सुआ, हमन पोतबो रंग ला दीवार मा। ए दीवार मा सुआ मोर गोंदा फूले हे हमर द्वार मा। चल तोर गाना होगे त पकलू ला बुला के लाबो। अरे भकला, हमर लंगोटिया मुतरा यार ला पकलू ला कइसे भुला सकथन भाई? चल चल, जल्दी खुशखबरी देथन वहू ला। अरे भाई पकलू, कहाँ हस? का होगे रे? खैरा बोकरा सन काबर चिल्लावत हस? हमन ह घर पोते के टेंडर ले हन, त हमर मन संग पोते बर जाबे का? काकर घर ल पोते बर रे? ए सारा के चेन चेन के पूछे बूता जादा रथे। बोंदरू कका के घर ल पोते बर जाना हे। जाना हे त चल, नहीं त कोलकी कोलकी निकल। जाए बर त चल दूहूं, लेकिन रोजी पानी के का हाल चाल हे? पैसा कौड़ी दिही कि मात्र एक थारी भात में लोढ़ार दिही? अबे जादा दिमाग झन लगा, 7000 म ले हन ठेका। राइट, मजा आ जही रे, देवारी खर्चा निकल जही। पोतबे तभे त खर्चा निकलही। त चला रे भाई लोग, जल्दी चलाओ। ए गा बोंदरू कका, हमन आ गेन। अरे, तुमन आ गेव जी? नहीं, हमन तो पहुंचने वाला हन। जब बतावत हन आ गेन कहिके, सामने में आँखी में देखत हस, तब पूछत हे, देख ना। बता गा, कदे घर द्वार ला पोतना हे? एदे घर ला पोतना हे रे, सामने में दिखत तेला। बने पोतहू, एकदम झमाझम दिखना चाहिए मोर घर ह। अरे तेहा टेंशन मत ले गा कका, एक नंबर पोतबो हमन ह। अइसे पोतबो ना, एकदम झमाझम झक्कास लगही, ताबड़तोड़ खाटी। ले चलो काम ला धरो, तुहर उड़ते तीर ह ज्यादा हो गे। त पेंट ब्रश मन ला लाना जी, तभे तो पोतबो का तुहर घर ला। अउ तुमन बने सुन ले रहो रे, अगर पोताई में काम चोरी करहू ना, तुमन ला अस मरई मारहूं, अस मरई मारहूं, पैसा तको नहीं दंव। कका, हमन तोर आरती उतारबो, हमू मन उतारबो तोला। ए ले जी, चकाचक कर दो, बने से तो पोतहू ना। अरे पूरा छत्तीसगढ़ में हमरे पोताई के चर्चा हे, झम पोताई करबो देखबे। चलो चालू करथन काम ला। ते ओ छोर ला धर, मैं ए कोती ला धरत हूँ अउ टेंगना ह बीच ला धरही। झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे वो, सातो बहिनिया ला संग म तैं लाबे वो, सातो बहिनिया ला संग म तैं लाबे वो। अबे नवरात्रि बुलक गे, अब देवारी तिहार आ गे, जोहर जोहर गीत गा अउ सुआ गीत गा। तोला भारी आथे त तिही ह सुना ना। त नानी नानी मो नानी नानी मो, कुमड़ा लगा ले घुरवा पार मा। हमन ह पोतथन कका के घर ला, पोतथन ओकर दीवार मा। एक पतरी रैनी बैनी राय रतन, दुर्गा देवी तोरे शीतल छाँव, चौकी चंदन, पीढ़ू ले पड़वा छछल गे डार। जोहर जोहर मोर गौरा गौरी, वो सेवर लागा मैं तोर। जोहर जोहर मोर गौरा गौरी, वो सेवर लागा मैं तोर। पोते म मजा आ गे रे। का निपोर ल मजा ही, हाथ गोड़ मन पिरावत हे, यहाँ दे हाथ मन फटक चालू हो गे। हाँ, त संगवारी मन, आज के वीडियो ला इही मेर समाप्त करत हन। वो का हे ना, हाथ मन पिरावत हे, त आन दिन पोतबो। त आप मन चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।